देगा ना अपने भाभी भाई बूझे हैं कि ना बूझे हैं। फिर पाछा के करेगा? इतने मेरे माँ बाबू किते और ब्याह देंगे। जा सूं, बूझूंगी के करेगा। मेरी भाभी पावगी अड़े। अड़े, पूरा भीतर ना चालूं, और मेरा भाई भी सै, भीतर कोनी चालूं। और तू बाहर बतलावेंगी, जो कुछ भी बतलाना, उड़ै कॉलेज में बतलावेंगी। बाहर ना जाऊं मैं, आड़े बतलाऊंगी भीतर। तो गजब बोली बाजेगी वा। फिर के सलाह है तेरी? मेरी बूझी अपनी भाभी भाई के ना बूझे हैं? भाई कै आगै तो मैं बोल नहीं सकता, और भाभी तै शर्म आवे है। आज है ना, जरूर पूछूंगा आज, आज का टाइम दे दे तू मन्ने शाम तक का। फिर पछतावेगा, मेरे माँ बाबू और किते ब्याह कर देंगे हमारा। तू शाम तक का टाइम दे दे, मैं आज पूछ लूंगा जरूर पक्का। तन्ने शाम तक की हो रही है, मन्ने एक एक घंटे की हो रही। मेरा तो दिमाग खराब हो गया, तू न्यू कर, तू चली जा, मैं जांता ही छुट्टी करूंगा, मैं भाभी तै पूछूंगा। जा तू। ठीक सै, तो मन्ने शाम तै जवाब दे दिए। पूछूंगा ही बात। और सर का उड़ा लूंगा ना, अपने को ना गया क्यों ना, और सर में दर्द हो रहा है। प्रदीप तो जूस पी गया और गुमान हो रहा सै। मेरा ना जूस जास पियोगा कि रोटी ये खागा। कई बार हो गया, आया ही कोन्या। प्रदीप। ए भाभी। हाँ। गया था तू कॉलेज में, गया नहीं? मेरा आज सर में दर्द हो गया। न्यू क्यूकर अचानक सर में दर्द हो गया तेरा? राह में तो उल्टा आ गया। राह में तो उल्टा ही आ गया। हाँ, सर में कल नहीं होगी। प्रदीप, कुछ खा के ना जाता तू। तड़के भूख ना लगती भाभी। भूख तो एक दो हंगे खा जाओ ना, और तो सर ना घूमे। ये तो न्यू का सर घूमे है, और तू भूखे का हो रहा सै। मेरा भाई जा लिया, मेरा भाई जा लिया ड्यूटी पे। ना, आओगा ही भी, कित जा लिया। ना आवे ना। हाँ। चल ठीक है, तो न्यू कह दिए उसका सर में दर्द हो रहा, रो भी रहा है। मैं लोटूं भाभी इतना कमरा। लोट ले, कर ले आराम, के कह सै वो कुछ ना कहत ने। ठीक है भाभी। लुगाई नहाया करे इतनी वारी। क्या बढ़िया अरे गए? हाँ, नहाया या? नहाया। फटाफट ये मेरे वो कर दे, मैं तो ते पैरों रोटी काट दे मेरी। जाना मैंने। प्रदीप ताई गोली ल्याणी सै, आज मेरा ना का सर में क्या हो गया? सर भड़का सै। सर भड़का है? हाँ। पहले तो इतना लते। कॉलेज में भी ना गया हो? हाँ। नहीं ना गया। कल ही होगी। ठीक है, तो उल्टा ही आ गया होगा, तो था जूस जूस पी गया, भूखा बना हम के जा सै। लत्ते पहन लो। है ना गए? हाँ। यार रोटी दे दे, हमारो ड्यूटी पे। सारी प्रदीप, प्रदीप के आगा पाछा ले जाता हूँ, हैं? तेरा ही तो भाई सै, अरे मन्ने ते बालक सै वो। चाह तक नहीं टोकती तू, और उसने जूस ले जाओगे जी, दूध लोगे? लो, ड्यूटी नै वार हो जाएगी, खा लो रोटी। मैं उस तक गोली दे के आऊंगी प्रदीप तै। जाके न्यू का न्यू लोट गया। अरे प्रदीप आड़ी। खुद के मर्द ने तो कुछ समझती है ना, तेरे के पाछे पाछे ले जाके करण लाग रही सै। ये आजकल की लुगाई इसी है सारी। चाले कर ये लुगाई, देखे, मेरे तो पानी भी ना देगा गई, रोटी पकड़ा साइड देसी ने, और प्रदीप के पाछे पाछे जा है, फिर हमें के करी जा है। भड़क तो कोन्या मरा है, मैं तो ना पाछ पूछण का मारया रह गया मेरी भाभी ने, और वो मेरा भाई जा लेगा ना जब पूछूंगा, जब मानेगी तो। ले प्रदीप, गोली ले ले। गोली आराम हो जाएगा। ले लूंगा भाभी। अरे तूने कहा था आराम करूंगा, तू आराम ना करता। बस वहाँ बैठा सै तू तो। अरे भाई गया। अड़े सै। अच्छा। रोटी दिया तेरे भाई तो खाओ सै। ठीक सै तो। हाँ, लेकर गोली और लोट जाइए। ठीक सै, ले लूंगा। मैं पानी पा देती तेरे भाई ने। दे दे। फिर कदा पाछा आ जाइए, मेरा सब दाब दिए भाभी। आ जाएंगी। ये बता दूं, तू लोट जाए, इतना रोटी खाओ, ये बता वो। ले लूंगा भाभी गोली। ले ले तू, मन्ने बेरा से ले नहीं गा तू। ले लूंगा, ले ली। अर कती सा ठीक कराई, ले ली तो आराम हो जाएगा। अर ले माड़ा सा दाब दूंगी। पहले मेरे भाई ने खंदाया, फिर वो थो माओगा नु कहा के पानी पात नहीं दिया, और चलती आना बैग बूग नहीं दिया। अच्छा, ले खंदा का उसपे। मेरा भाई जा लेगा ना, जब बताऊंगा। मेरी भाभी ना, आज तो मना के मानूंगा, ना तो मेरा ना, मेरे क्यों सर में दर्द हो रहा, मेरा तो वा करगी बीरो सर में दर्द। बोले, शांति का टेम से, और उस बिना तो मैं जीवा कोन्या, ब्याह करवाऊंगा तो उससे गेल करवाऊंगा, पर भाभी मनानी जरूरी से। मना पहले भाभी मन गई ना तो भाई आपा मन जाएगा। ठीक से। जी फंद में आ गया भाई, के करूं? आज तो कती मनाऊंगा नी भाभी ने। प्रदीप। हाँ भाभी। के बात है? कुछ ना भाभी, बस हुआ बैठ गया था, बैठ गया भाभी, बैठ गया। बात तो कुछ है। कुछ भी कम नहीं हो रहा, और तू लौट नहीं रहा, कुछ तेरे भीतर में चाल रहा से, और तू मन्ने बात बता, तू मेरा देवर ना से, तू मेरे बेटे बराबर से। बेटे तो बराबर सूं भाभी मैं। हाँ, देख तेरी माँ उसे छोड़ के मरी थी। और मन्ने तो तू ए बेटा मान्या है, मन्ने तो और जणे भी कोन्या। मन्ने तो मेरी माँ की शक्ल है नहीं देखी, तेरी ए देखी, मन्ने तो तू है माँ समझी। हाँ, तो न्यू कम मेरे पे नहीं देखा जावे, और तू मन्ने बता के बात से। ए भाभी, मेरा भाई गया। गया तेरा भाई तो। एक बार बैठ जा, तब तक बात हाँ, ले बैठ जाएंगे। बैठ जा। आड़े बैठ भाभी, आड़े बैठ। आड़े बैठ जा भाभी, तू ना, ना, बता तू। तू सारी हाण मन्ने अपने गोड्डा बैठा, तू आज मेरे कोई बात ना, बैठ गई। ए भाभी, मेरी बात एक मानेगी? हाँ, मानूंगी। मेरी भाभी को ना, मेरी माँ है ना तुम। के बात से जो तू इतना खुश हो रहा है? अरे, बता नहीं रहा। ए पर भाभी, सही बताऊं? हाँ। कॉलेज में एक छोरी है मेरी गेल्या, और उका माँ बाबू कोन्या, ना अपने काके ताऊ हम है, वो काके ताऊ उसकी सगाई करते हांडा है, और वा न्यू कहे, मैं ब्याह करवाऊं तो तेरे तै करवाऊं, और तू अपने भाभी भाई पूछ ले। ए भाभी, घणे दिन होए मेरा पाछा लाग रही है, और है ना। फिर तू न्यू क्यों डर सा रहा था? मन्ने तो म्हारी हार सी तार दी। मेरा भाई इब तू ब्याहण जोगा हो गया तो ब्याहणा तो सही है। यो और बढ़िया बात है, तेरे पसंद की आ जाएगी। अपर देख, ना भाभी। देख के ब्याहूंगी, ढंग की होगी ना। पसंद चालेगी। म्हारे घर के लायक होगी, और तो जरूर ब्याहूंगी, और ना तो देख कती नहीं आण दूंगी। भाभी, तू राजी होगी ना तो ले लिए, जुकर तू कहेगी ना न्यू करूंगा, मैं कती नहीं चालूं। और तेरे भाई ने तो मैं आप समझा दूंगी, तू न्यू करे, एक बार मन्ने दिखा दे। दिखा दे भाभी? हाँ। ये मेरा भाई गा आड़े, बुला लियूं? बुला लियो, तो जा रहा से ड्यूटी, पसंद ना होगा। ठीक से, तो ए भाभी मैं फोन करूँ हूँ। ए, तू तो वो घबरा रहा था, मैं भी न्यू सोचूं, बीमार तो कोन्या, बीमार हो तो लोट्या पावे, माँ मुझे पे न्यू ए मेरी माँ, ए मेरी माँ, मैं फोन करूँ, ये बुलाऊँ। बेधड़क करे, और ठीक छोरी होगी तो जरूर ब्याहूंगी। मेरी भाभी राजी होगी, मेरी भाभी राजी होनी चाहिए, भाई ने तो आप मना लेगी। फोन करूँ। हाँ, एकली होगी ना तू, न्यू करिए तो। मेरा भाई जा लिया और मेरी भाभी है, उड़ा बरंडा में पावेंगे हम डांगरा धोरे, और उड़े आ जाइए। ठीक से तो सुने, मेरी बात सुन तो, चक चक ना करे। आराम तै बोलिए, नमस्ते कर दिए, उसके पाँव भी छू दिए। उका पसंद आ जा, कदे थोबड़ा पाड़ का आवे, अड़ा पसंद नहीं आवे मेरी भाभी का, मेरी भाभी कहेगी जो करा करूंगा मैं। ठीक से तो 5 मिनट में आ जाएगी। ठीक, आ जा। बरसम तो कती सूख जा से आजकल। तड़के काटनी चाहिए, शाम की काटी बेकार हो जाता है। ए भाभी। हाँ। कर दिया मन्ने फोन, वा इब आण लाग रही है। देखिए चाचा डरा सही बुला ली। वो मेरा भाई ना था भाभी, मन्ने ज्यांत बुला ली, तू देख लिए। चल ठीक करया। इब आण हो रही से। ए, आओगी तो न्यार घेर लूं मैं। आगी, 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 आगी। देख, के चाचा डरा से। राम राम। राम राम, राम राम। आई। तन्ने प्रदीप पसंद है? पसंद है भाभी। पसंद है भाभी। अरे तन्ने यो ही पाया। ए। हैं? देख, मन्ने तो फाचड़ सी बढ़िया ही लगी। ए भाभी, सही है यार। कोना, इका बाल तो लिकड़ण नै हो रही सै। धक्का मारे जी लिकड़ै। ए भाभी, पड़ री रिया इतनी। तू चुप रह। या तो सांस नहीं काढती, आगा आगा बोलै सै। मैं पसंद नहीं आई जीजी। चल। ठीक सै, ना पसंद आए तो राम राम। बोल बाला पड़ जा। ठीक है भाभी। कित आगा आगा बोलै सै, क्या पढ़ रही है या? बीए फाइनल कर रही है भाभी या। देख ले, फेर आप बोल रहा है। क्या पढ़ रही सै ये? बीए फाइनल करी है। चोखा। ते तू क्या कर रही हो, मेरे पसंद कोन्या। ठीक सै तो भाभी, मैं न्यू मन ना करे। और भाभी, तू मैं तो देख रही थी थारा, मन्ने पसंद सै तू। थारा जोड़ा भिड़वाऊंगी मैं। मैं तो न्यू देख रही थी, अब तू किसे खानदान की सै, मेरी थोड़ी बहुत ओट भी लेगी कि ना ओट? ए भाभी, सारी ओटेगी या, सारी ओटेगी। कती मतलब बेटा करके पाल्या है देवर, और मन्ने देख लिया, ओट लेगी, एक भी सांस ना काढे ना। करना हर रसोई का मेरी भाभी आगे। सारा कर लूंगी मैं। ठीक सै, अपने घर क्यां नै कह दिए, एक हाथ की सूड़ में सोवां कती। ए भाभी, और अपने मेरा कोई कोन्या, काके ताऊ हमारो मत है। कोई ना, ना तो मेरी भाभी ने कह दी तो कह दी। काके ताऊ हमारे पास कोई बात ना, काली ना मानना, आड़े पूरा परिवार है। आ जाएगी। नौ हाथ की सूड़ में सोवां, सारे घर के कोई ना, जो काका ताऊ है, वे खुश हो जाएंगे। आवेगी। बहुत बढ़िया परिवार तो संजोग होगा तेरा। ठीक सै। मेरी भाभी आओगी तेरे काके ताऊ धोरै। ठीक सै, आ जाइए भाभी, करिए ठीक सै, बात ये। ठीक सै। ठीक सै। हाँ जी। के काका ताऊ धोरै जाऊंगी मैं। ई तक कर ली बात, हमारे घर में इसने रहना सै। ओ मन्ने बेरा, इब तो घर आ जा, फेर ले आऊंगी तन्ने ब्याह के। ठीक सै। आ जा भाभी। के राजी? हाँ। पसंद आ गई होगी। पसंद आ गई, तन्ने तो हार तार दी म्हारी। न्यू चिंता हो रही थी, बेरा ना कौन किसी आओगी, मेरा तो पेटा भर गया ना देख कर। सुन मेरी बात है, मेरा भाई ना तो मनाइए, और मेरा काम जरूर करना, तन्ने कदे तेरा काम पक्का करूंगी। हाँ। चिंता ना मानने। पक्का करना है। तेरे तो पैरा कुछ नहीं मन्ने। बस पक्का करूंगी। जा कमरे में। ठीक सै। यो तेरा भाई आ गया। अरे ओ घर का सड़ू, हाँ। सारियां घर में बड़्या रह, तू कत्या बिठा लिया, कौन है? जा पढ़ ले। हैं? भाभी के पाछे बंधे रहे है। ले पानी। मेरा पीता, ले जा बड़े। क्या तना लेता पानी? के बात ले जे पानी ने, बता दी तेरे ते। फिर जूते बदल ले तो चप्पल लाऊं। अपने आप पहन लूंगा चप्पल मैं। चल। मन्ने तो कुछ कही भी कोना। मेरी आँख्या के ले, अपने आप पहन लूंगा चप्पल मैं। चल। क्या तो दिमाग खराब हो रहा, मन्ने तो कुछ कही भी कोना। प्रदीप। हाँ भाभी। आज तो तेरे भाई ने सारा दिमाग खराब कर दिया, कती बेरा ना क्या था, पानी भी नहीं पिया। ए भाभी, फिर तू क्यों दुखी हो रही सै, हैं? नहीं हो रही, मन्ने तो कुछ कही भी कोना, तड़के अच्छी तरह खा पी कर रोटी गया था। तू रोवे मन्या, मेरा भी रोना आवे है। रोवे ना तो। मैं कुछ भी गलती नहीं करती तेरे भाई, कितनी सेवा करूँ सूं। ए भाभी, तू मन्या रोवे, मैं भी रोऊंगा, तू दुखी होती नहीं देखी जाती मेरे पै कती भी। रोवे ना भाभी। बकड़ा बकड़ा बोल रहा। ए भाभी, मेरे पै तू दुखी नहीं होती देखी जाती कती भी। ए भाभी, तू रोवे मन्या, आराम कर ले तू, मैं कर लूंगा तेरा नाम का काम। काम तो मैं अपने आप कर लूं, बस राजी राजी बोले जाना, तेरा भाई है तो मेरे शांति सी रही रहे। ए भाभी, ऑफिस में दुखी होकर आ रहा होगा। बेरा ना के ना दिमाग खराब कर रहा, क्या होगा? ओ भाई, इतनी क्यों पीवे है? देख, क्यों भाई? पूरी बोतल झोंक गया, तो सारी रात का मंडरा सै प्रदीप। तू चला जा मेरी आँखें आगे। भाभी के चमचे। मैं मन्नै बेरा सारा। न्यू कुछ पिए जागा के ड्यूटी पे जागा। तू आजकल, मन्नै तेरा सारा बेरा है। न्यू पिए जागा के ड्यूटी का टाइम हो रहा तेरा। हाँ? एड़ा ही है। देख। एक बोतल खाली कर दी और ले आऊंगा मैं। और मतना ल्यावा, छोड़ूं मैं, ड्यूटी पे जाती हूँ। किस तै कमाऊं? हैं? तम भाभी देवर दोनों गुलछर्रे उड़ाण लाग रे। के गुलछर्रे उड़ाण? मन्नै सारा बेरा है। तम एक कती उठ ले, उठ ले, रोटी पाणी खा ले, आजा। बैरा का रोटी। आजा। मेरा हाथ ना दिए। चल। आजा, रोटी पाणी खा ले। चल, कटो। धन्यू मना तो हम सब एक पाप के भरे हो दोनों, भाभी देवर। ए मैं आड़ै कती रहूं। धन्यू मना करे। बाहर रहूंगा मैं। न्यू मना करा, रोटी खा ले। देखे, के कसूर पड़ गया ही मैं। तो दिमाग खराब हो गया तेरा भाई, तो निरी पीण लाग गया। पाणी पीण लाग गया भाभी। अरे एक बार ना, वा भी बाहर न्यू कहती आ जियो एक बार। फिर चल बाहर मिल आऊंगी उधर। चल मिल लेंगे बाहर दोनों जने। चल तो भी। ए मल्लो, घर छोटा पड़ गया। निकलो, बाहर जाओ, बाहर, बाहर है। चलो। तू दिमाग खराब क्यों कर रहा सै? देखे भगवान की दात, बैठे एक बैठे। ये बैठो, तेरे घर। हैं? भगवान की दात है ना, मन्नै आशा उम्मीद होई है। अर देख, किस उम्र में तू बाप बन जाएगा। हाँ। केड़ा? देखी, तू इतनी मना करे, बाप बनन हो रहा सै तू। अरे मन्नै ना बेरा, केरा किसका पाप ले हांडे अपने पेट में। चले। के बेरा क्यूकर भगवान खुश रहा सै, तू न्यू मना करे। हाँ, मैं ना बात करता तेरे ते। जाओ, बाहर मिल लो, जाओ। हाय, मेरा के जीना जिंदगी सै। ने भगवान, इतने दिन मैं तो भूल लिया था। आशा उम्मीद होई, मेरे देवर ब्याहण का हो गया था, हाथ में खिलाने बालक हो जाए, मैं तो बेबे मरूंगी। मैं ना जीऊं, जब यो न्यू करे सै तो किस ताईं बनाऊं मैं? मेरी भाभी का तो दिमाग खराब रहो, मेरे भाई ने नौकरी छोड़ दी। और मैं तो कति जी दुखी हो रहा है, और हो रही है अपना ब्याह भी लव मैरिज कर ले, और अपना चाल तू घरां। या आई भाभी तो। हाँ, अरे या आई। बतलाओ थे तम। हाँ, फिर तू वारी आयो, भाई बेगन तारण लग गया। तन्नै बेरा ए सै मेरे जी ने साका कर दिया। मेरा तो जीना हराम हो रहा सै, मैं नहीं रह सकती। बस कुछ नहीं बात है मेरी। हाँ। और तुम न्यू करियो, बेबे, और से छोड़ के मरी थी मेरी सासू। अरे प्यार तो रहियो, मेरी तो देखी जाएगी, पर तुम बोल बतला के अपने आदमी गेल्या बना कर रहिए जीजी। तू कित जा है? तू कित जा है? मैं बस जाऊंगी तुम्हारे ताईं। तुम चालो करना है। सुथरी तरियां रहो, घरां बतला, सुथरी तरियां जाओ। तौली आ जिए, कदे बेगन तार मेरा जी। तौली आऊंगी। ठीक सै। निरी पीण लग गया, नौकरी छोड़ दी। और बेरा ना के बात, न्यू क्यों कर रहा है? बेरा है ना, उसका तो दिमाग में के बड़ गया, इतना बढ़िया ढाल घर चल रहा था। अरे आड़े के करो? के करे हैं? कुछ ना करते। तू इतना भूंडा कलेश तार रहा और के करे हैं? बाहर लेकर गए। घणा बोला, तेरा एक मारूंगा। तू चुप रह। हाँ। मैं है ना तन्ने भी ठा के ठोक सकूं हूँ, बड्डा आ जा तो रोक रहा हूँ। तेरे इतने भूंडे करतब कर रहा तू म्हारी गेल्या, देवर भाभियां गेल्या। तेरा फस्तूर भर रहा दिमाग में, मार मैं भी जानू हूँ तेरे। कदे तू न्यू मानता हो, बेशक तब। तुम लड़ो ना, पहले बात बताओ के है, आपस में लड़ो क्यों हो? बात न्यू ए थी, मैं भाभी ने मनाए जानता, तेरे ते ब्याह करवाण का मारया। और यू अपना दारू पीण लग गया, नौकरी छोड़ दी, न्यू झुक झुक देखण लग गया, इसका ब्याह ही मानना पड़ गया। भाई साहब, आपका गलत वो है शक। ये तो मेरे ओहो, मन्ने ना बेरा था। मन मिलाण के बारे करे, देख उड़े मिली है भाभी, उड़े चली मन्ने ना बेरा था, यो तन्ने मिलण का मारया कह है। अके भाई, इब्बी भी चल्या जा, भाभी गितवाड़ा कान्या गई है, बुला लिया उसने। गितवाड़ा कान्या? हाँ, तेरा वो शक बढ़ रहा है। जा टोह ल्या। अरे, अरे सुरेश, अरे कहाँ ढूंढने जा अरे वापस आ जाओ। अरे कहाँ गए? मरूंगी मैं तो। ओए। अरे के करे, के करे तू? अरे तू डूबे है। कित आ गया तू? चल, चल भाई। मैं ना चालूं, मैं ना चालूं। मैं ना चालूं कती भी। मेरी गलती थी। चल। ना, मैं ना चालूं। मेरी गलती थी। चल बस चल। चल घर आ जाके। और तू बेरा ना भाभी का के रही, बेतवाड़ा जाण की कह थी। और मेरी भाभी तो एक तो पाई है कोन्या। और घणी देर होगी गई ना। वो तो मन तो साफ उसका भी हो गया था, एकदम भाज लिया था, सुणते ही साथ यहाँ आ गई। भाई, मन माफ कर दे रे। भाई, माफ कर दिया तू भाई। मारा खामखा शक बाढ़ रहा भाई। ओ भाई, इब भी सुधर गया तो भी बहुत बढ़िया। तू। भाई, मैं क्या माफ कर दूं? मैं तो छोटा सूं, तू मन्ने माफ कर दे। भाभी गैल इसा व्यवहार मत करे भाई, मैं हाथ जोड़ू हूँ, बढ़िया ढाल रह जाओ भाभी। भाई, मैं तो तुमने दोनों ने मेरा शक मेट दिया है। इब तो तेरा माफ कर दिया। पेटा भर गया होगा। सब तै बढ़िया बात या सै, हम बराबर के हो गए और तेरा शक दूर हो गया ना, और तो मेरी जिंदगी बन गई। मारा खामखा शक कर रहा था। भाई, खामखा कर रहा था, मन्ने तो माँ मानी और माँ ही मानूंगा। और बेटे बराबर मन्ने यो मान्या। बस मैं तो बीरो की मारी न्यू मान ली थी, कदे तू छो में आ जाना। बढ़िया आगे। हैं, इनने भी बढ़िया पाछा की खत्म करो कहानी, आगे। अरे, सो अपना सुथरी ढाल। ठीक सै भाई। म्हारा भगवान आ गया, रोला खत्म हो गया। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने नाटक न्यू काढ़या है। बेबे, बहुत अच्छा परिवार मिल्या, इसा सब ना मिलियो। आई, मेरी भाभी माँ जैसी थी, मेरी सारी पूर्ति पूरी करी, माँ ए रह गई, माँ ए थी। मेरे जिसा भाई कोई ना होइयो भाई। अब भाभी, देवर, माँ बराबर भी हो सके है, बहम कोई ना पालियो भाई, भाभी देवर के बारे में। बेबे, करणिया तो भगवान है, हम तो एक माध्यम हैं। करण धरण आला उन्नू कहा करण, मारणिया तो उभारणिया त्यार है। देख, भगवान ने इस तै सोधी दे दी ना, मेरे तै नफरत करा था, बचा ल्याया मन्ने। बेबे, परिवार चलाण आला एक भगवान है, हम तो एक माध्यम हैं, म्हारा तो एक बहाना है। जो कुछ करे है भगवान अच्छे के लिए करे है। और मैं तन्ने कहूँ, इसी सुख शांति सब ने दे। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। राम राम। घटी बधी तो आती रहवे है।